काल आमकां एक कोण तरी बुडला म्हणून आमकां मॅसेज येयली अरावंड 5:35 सुमार आणि आमी इमिजिएटली टर्न आउट केलो आणि स्पॉटार येवन 15 मिनटां आमी स्पॉटार पावले. स्पॉटार पळयलें जाल्यार कोण तरी एक बुडलेलो. आमी इमिजिएटली फोंडा फायर स्टेशन आणि बिचोली फायर स्टेशन आणि पणजे कंट्रोल रूमाक कळयलें, कित्याक कॅमेरा जाय आसलो आमकां म्हणून. आणि तेंच्यांनी इमिजिएटली आमकां कॅमेरा आणि सगळी मॅन पॉवर बाकीच्या स्टेशना कडसून इमिजिएटली आमकां प्रोवायड केली आणि आमी राती अरावंड 11:30 जायसर ऑपरेशन चालू केलें. म्हटल्यार राती आमकां मेळ्ळें ना. परत आमी सकाळीं 7 हांगा येयल्यात. 7 येवन आमी ऑपरेशन स्टार्ट केलें. स्टार्ट करतना विदीन 15 मिनिट्स आमच्या फायर फायटर जे आहात तेंच्यांनी ती बॉडी तेंच्या हातीक लागली आणि आमी ती वयर काडली. सर कोण कोण असले फायर फायटर्स म्हणजे सांगू शकता? फायर फायटर आमच्या स्टेशनाचे फोंडा फायर स्टेशनाचे मन बहादूर ठाकूर, बाबूशी गांवकर, आमच्या फायर स्टेशनाचे अविनाश नार्वेकर, आनंद नायक, सुधाकर गांवकर, अमोल चोर्लेकर, आदम खान, अमोल नायक हेंच्यांनी भरपूर प्रयत्न घेतले. सर तुमचे नाव आणि डेजिग्नेशन सांगा. माझे नाव प्रशांत दारगकर, आय एम सब ऑफिसर.